बताव हो दादा एगो ललझरिया के मरद बाटे कितना ना पैसा कमात होई मोय अपना मेहरानू के हाथ में दे देला ललझरिया के हाथ में। एगो हमार मरद बाटे कितनो रुपया कमाओ अपना भाई के हाथ में थमा देला। बताओ तंचियो कुछ खाए के हमरा मन करेला तो मुँह में के पानी मुँह में सुखा जाला। ऐसन हमार दिन आ गइल बाटे। बतावो हो कोई कैसनो मर्द हो न सा हमार तो ना रोले जाता ना कुछ कहले जाता समझ में नहीं कि आप के करी कौची ऐसनो कुल कोई के घर में होला। अतन जी भैयो जी के ना सोचे लगे जात नहीं इतना बाजार करे हे जाले वो जाले मर पटना हमार दिले खूब जात नहीं तन ले ले घर में कनिया बिया इतनी तंचियो ना सोच सके ना जा का सोचे ना जन माई बाबू संस्कार दिला तोने न कुछ सोचेला। माई तो दाची पर के ऊपर चल गईली तो सिखाई के घर में तो कोई रहे के चाहिए ना सिखाए वाला। अब बाबू कोई कदरे ना करे तो वैसे ही मुँह भीतर के वो उड़ गए ना। बाप रे बाप के करा से अपना दिल के बात हम कहीं कोई तो कोई सुनहू वाला तो नहीं कि हम कहीं अपन बतिया। घर में तनी मनी बवाल मचल बाटे एगो झरपेटना बिया पूरा घर कपारे पे ले बिया तनी मनी टांडो मचता। रोज सुबह शाम लड़ाई झगड़ा होला दोपहरिया में केहू जनिए ना पावेला। का हो काजी भैया जी काहे खिसियाइल दिखियाइल बाड़ू? ना जी कुछ हम काहे हम खिसियाई ना तारा चेहरा पर कुछ नजर आवता खिस दिख झगड़ा हो रहा का? ना जी ऐसा कोनो बात नहीं खे। तो अब कौन बात बा? सब कोई सुख पुण्य जला सात अक्सम कोई के सुखे पुण्य ना जनी घर में के सुखे पुण्य जनलू नहीं आज तक तारा के कुछ भेटैला नहीं खे? का चीज भेटाई नहीं खे? अरे कौनो सामान कुछ भेटाई तब ना हम कहती कौची बाई हमारा घर में बस काम लौड़ी जैसे करी ना खाई ना पीना रही ना कौन इज्जत बा हमारा घर में हमारा। कैसे बोलते हो तारी इज्जत नहीं खे? तारा कौन इज्जत बा? कोई बेइज्जत करता? बेइज्जत करता चारों ओर हमारे एक आदमी बोले डांटे वाला बान। गांव घर के समाचार ठीक बना तार नजर के? नहीं खे ठीक जाई पूछी आई यहाँ पे कोई तो कोई जहू वाला नहीं खे ना हमारा गाँव में। हम चले तो 10 से 12 आदमी दौड़ते रही कौन बात के लेके खिसियाइल बाड़ू? काहे ना जी भैया जी एगो ललझरिया के मरद बाटे कि पूरा जितना कमाता उतना अपना मेहरानू के हाथ में देता और मेहरानू एक से लहंगा एक से साड़ी एक से परचून एक से चूड़ी कान में के बिंदी लिपस्टिक एक से उ रख ले बिया। एगो हमारा पास का बा कि दुल्लू गरी जैसे 2 साड़ी बा एगो चूड़ी बा एगो मंगलसूत्र बा और कुछ है नहीं खे। तो एकरा से ज्यादा रहू के ना चाहिए? काहे जी भैया जी आपके मेहरानवा के ना रहे का हमारा? तू ना जनबू ढेर सामान रखा से पैसे ना जियान होई। पैसा जियान होला कि मर्द के श्रृंगार उगल करे के चाहिए। पागल बाड़ू उ सब सामान किनला से का फायदा बा हो? काहे ना जी श्रृंगार ना हो? श्रृंगार हो हम तो सुनले बानी ना कि मेहरारू के श्रृंगार भातार होलन। अब भातार के श्रृंगार रुपया? अच्छा रुपया उनकर हो गई। हाँ जेवना मरद लगे रुपया ना रही हाँ ओके केहू पूछवैया ना रही यहाँ तक कि मेहरुआ ना पूछी। सही है कल से तो हम नहीं की पूछा तो का हम इंसान नहीं हमार मेकअप करे के मन ना करेला। सब कोई जगह मर्द भतार जिए तो उहे ना करताटे ऐसे कोई कर लेही का जी भैया जी हमारे छोला समोसा खाए के मन ना करेला मन के सब मन में दब जाता हमारा। ए तो ये बात कहेला ना एक बार तो कहले है नहीं खू वहां से कहले बानी 36 बार। हो जाए ना छोला समोसा। तो भैया जी मेकअप के सामान कैसे आई? लिपस्टिक के चाहिए दाम। अब यो चाहिए हाँ ये लास्ट वाला ला। बाप रे बाप अका हो भैया हमारा मेहरारू के पैसा दे कुछ करे के फेरे में बड़ा का? ए काला जुबान कैसे बतियावत हनी जी? कैसे बतियावत हनी? जैसे बतियावे के बा वैसे बतियावत हनी। हम पैसा दी ना तो कहलू कि 10 रुपया ना ले 20 रुपया ना ले ये देता ना तो बड़ा ताव से लेता। काहे ना लिही? कब अब हमरा के कुछ देले बन लिया के?
कब लिया के दिल बहन जी चिल्लाइबू कहा के चिल्लाई आगे न राख न राड बन के रहे के पड़ता हमरा अरे रे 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 रा बड़ी काहे ने कि जी ना लिपस्टिक ना बिंदी ना चूड़ी कुछ नहीं के हार हमरा कमी बा तहार कमी बा ढेर का हमार कमी बा पैसा दे तड़ काहे खातिर पैसा दे तड़ हो जानत लो ये इतना ताना मारत तड़ी ना कि इनकर बात सुन सुन के हमारा बर्दाश्त ना भइल हो जितना रहल हो उतना सब निकल देले ही दे दहला हां का करी मिल गई जब से तोरा तो हो गेल तार काम लेकिन अब बचल बा 20 गो रुपया बस रे दे दी ए हमनी घर के मेहरारू हां भैया जी के छुबेले सन्ना आ तो उनकर पैसा ले तड़ू हो ए पैसा ना ले तड़ी हमारा के थोड़े ले तड़ी उ कोनो ठीक बा आज आज सुनवा खातिर तुम मुंह रहलवा हां शादी में आज पैसा ले तड़ी कानून देख ली भैया जी आबे के सामने मार तुम छोड़ के चल घर दुआर अरे पगला ए गलती ना सच अरे छो आज पैसा ले तड़ी आ कानून करे के लेवे लगबी तो ले पकड़ा दे पैसा राजा हो जा राजा अब गांव के यार के बोला के ओकर संगे भाग जा तू देखा तू कैसे हो यार रखले दिया देखा तो ना मैं क्या रखले माल तहार देन बा सरऊ कहीं का ई बताबो मेहरारू के जीभ जब लपलपाए लगेला चार छोला खाए के मन कर लगेला त कहां जाई हमार माई सिखौले बिया कि मेहरारू के न पैसा ना दिहला जाला बबुआ मेहरारू के पैसा देहला से मन से हक जाई त ढेर नत द 1 रुपया ना दे अरे चले पैसा चाहता पैसा कम मंगले जी से हाँ? कम मंगले हानि नैहर जइबू यार कहाँ जइबू जब गुजारा होई न तब भतारे कहाँ होई आप एगो भतार नहीं की ओकर के भतार बनल गुजारा हो जाई हम नहीं के जानत का मरद रे? मेहरारू के आपसी मामला बा तू लोग समझा हमें जला जात तनी हो गई। हां त का करी पैसा दे के झगड़ा लगा दहल आ जा तो घरे झगड़ा छोड़ लगाओ होती नहीं तो मोय पैसा हमरे के सब लिया के तोरा दिया चलते होती। होता हमारा चलते होता हाँ। तारा भैया जी कहले के मर से झगड़ा कर भैया। फसाइबू तारा ना रे बड़ भाई बड़ इज्जत करतनी माई बाबू मारे के लगती कसम, माई बाबू के कसम एक नंबर के बात कह अरे आपके क्रिया खाता नहीं जी ये साला हम केकर बात मानी का भैया हम केकर बात मानी हो केहू पर मेहरारू रे होई ठीक कह तड़ू हां का हो माथ जो जवाब दहलू का जुझवानी जी भैया जी ए भैया। जुझवाइले बानी तारा पर तोरस खा के हम कहला है कि बेचारी के समोसा खाए के मन करता क्रीम पाउडर अगर लगावे के मन आप- करता तो पैसा नहीं के रहत हम बतियाओ तनी। चलो जेब में जौन 10 20 50 में दे दी कम से ए कम भैया। खुश रही झगड़ा लड़ाई ना होई भैया का हो अब ना अब बंटवारा होई हो तू अपन लेके रही हो हम अपन मेहर लेके रहम ना हो अरे खाई अपन मर्दा के कमाई ल जाई कहे वाह वाह बबुआ ठीके कहत बा ठीके कमी कहत करी ना हम हो 15,000 18,000 ओवर टाइम लगा के 20,000 कमाई ना हम हो तू का करेला हो हाँ, मैं पैसा हम तोहरे के देही ना हां हैं तो कोनो बात ना जी आज से अब हमरा के दे अरे रानी ए पैसा हमरा के दला त कौन हम रंडी के थोड़े लुटाई ना ई का कहता हो हां छी छी भैया जी का बोलते 5 काठा हो जा किनाइल बा 10 काठा हो किनाइल बाटे 15 काठा हो किनाइल बा एगो हम ही लेब कि तोहरा में बनता ना चाही जमीन जायदाद हमके धन दौलत ना चाही हमके चाही मेहरारू हट ना चाहिए तो घर में से निकला देखी भैया जी दो आदमी के हिस्सा बांटे मैं समझनी ना आप ऐसा ना कर सकी ना हमारी से नहीं खे घर फूटेले तो जवार लूटेला लूटे दो अब ना के एक में रहल बाहू सब अलगे बा हां आ ई ठीक बा हां हां हमनी के फैसला बा ना हो खाई अपन मर्द के कमाई कमाई ला ला जाई का है हमार कमी नहीं खइबू हाँ। तो तू दूसरा के कहीं से ला जाइबू कौन बात नहीं खे चल, इहे चाहत हमारा रही टेंशन हो नहीं गई। खे सब अपना नावे करले बनी ठीक बा जा हां मिली घंटा जा जा कैसे जा, जा। पुलिस देखी कची जमीनिया उ ले लेना हां जमीनिया उ ले भूले लेना रहल ना हाँ। ऐसे कैसे रे कानून भी जाई कानून के दौर पे जमीन की हासिल करी जाई हाँ जाई? तोरा के जोरी हमरो मेहरारू लेकिन कुछ भी कहो हाँ। बहुत न तेज बाड़ू चलो दोनों परानी चले के आ भैया ले कहे के ना केस करे के ना तेरा दादी मोर केस करबू समझाए अपन के पैसा ले जाके थाना के देबू अपन पैसा ना समझी तो लतिया के करे के पड़ी का भैया के हम बोलाओ तनी ए जे रह ठीक बा हाँ बतावा हो तो भाई बक एकदम रावण बाटे एकरा से निमन तो हमार घर के बनस कि मिलजुट के रहत न सजला जौन ए चाहत रही भैया, हो देखो मार हां छोड़ा आज के बाद जिंदगी में हम मर जाइम लेकिन तारा से अलगा ना हो हां
तू ना जन्म अगर तू हमारे से अलगा हो जीब तो का बना लेबो कुछ बनैबो ना कुछ ना बनाई तू जानता रह कि हम ही कमाता देखी भैया जी देखी देख लो, देख लो। ऐसे अब मत कही मैं मर्द बहुत रुपया कमाना कमाई ना? हाँ अब बहुत कुछ खरीद सकी ना जामनी के जब बीच में ना में खरीदाई जब बीच में मेहरारू टपकी है तो ये होकबे करी हाँ आ जाके पटना में दू को फ्लैट खरीद लेके चल अंदर चल पटना में फ्लैट लेबू धर दादी मोरो हैं भभुआ जिले में फ्लैट किनाते नहीं खे पटना में किनी हो ये जाने कौना नक्षत्र में के आइल बिया देख तू जन है ना कि पैसा देता ना तो कुछ लाभ बा ऐसा कोनो बात नहीं खे हम जन रहे कि आज गेले पैसा देतो आ काल गेले ओकरा घर में घुस जीब तब हम सोचल है ना कि जब 10-20 रुपया खातिर रोज हाला गुला करत है तो लो भैया 10-20 रुपया ले लो देखा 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 ऐसा ला सुनाता देखता ना अरे केहू से कहिए मत ये आपसी मामला है झगड़ा करल आदमी ना तो हाँ। घर के झगड़ा घर ही में रह जाए कि चाहिए बहरी कह दर मारम ला सार ए भैया अरे चलो अब कहीं में राम हो ना ना ठीक बा अलगा ओके के नाम मत लिह सर ना ले कहां से ले मैं जमीन जायदाद अपना नामे सार करा ले बर तो का करो का कहले है कुछ ना अब हमरा भैया कुछ सुनाई लो ना बड़ भाई आई ना भाई बात बाप बरोबर हाँ चलो